ये बापा कौन कहतलु कि बापा आज्ञा हाँ सकाले मते 50 टका देथिले हाँ कहथिले मिसी दीदी टिके नांडी बगुली पकई पीबू हाँ पेट ठंडा रहइबो सेटा को 25 टका पीथिली हाँ हाँ आउ आ 20 टका बळिची रखिता कौन खर्च वर्च कर रखिता नाई बापा मोर पैसा कौन हबो जे आपन पता सकाल मते दिथन लेखा पैसा दउसनी 100 100 200 खर्च करिया को मोर पैसा कौन हबो ये पैसा रखंते बापा बापा मते जदी आज्ञा देबे मु भीतर को जाई थाती जा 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 नाई बापा आपन आज्ञा दियंतु जा आज्ञा देली आज्ञा जा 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 दैट इज कॉल्ड संस्कार अरे भगवान मते दीटा जिंस देइछथि गोटे सुंदरी माइके ना आ गोटे मो पुओ सात भरी सुना अरे लालच